रहिथे राजा दशरथ, रानी के नाम हे कौशल्या। प्रेम से बोल कौशल्या मैया की जय। देखव, ये कौशल्या माता हमर छत्तीसगढ़ के बेटी हे, अउ आपे मन के बीच के बहिनी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये छत्तीसगढ़ ना चारों जुग में नाम कमाए, जे भगवान ला पैदा करथे वो महतारी कहाँ के? इही धरती के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहतिस ते अउ दूसरा देश के, दूसरा प्रांत के नी लान लेतिस गा भगवान अपन महतारी बनाए बर, लेकिन ममता छलकत नहीं, त छत्तीसगढ़ के महतारी, एकरे सेती छत्तीसगढ़ महतारी कथे अउ दूसरा देश ल नी कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पावर, ये धरती में गुण हे, हे नी? जे माता के पुत्र आगे त ममता छलक जाथे, दूसरा के लइका ल देख के, हाँ, अई गोहनाथ बहिनी तोला पा देनिया, दूसरा के लइका ल पा देथे महतारी मन, अपन लइका के बात अलग हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतक प्रेम हे, तब भगवान ह तुंहर असन महतारी ला अपन महतारी बनिस कौशल्या, अउ तुंहरे मन के अंश हे, अउ ओकरे अंश तुमन हरव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो घर के लक्ष्मी बनत हव ना, त सद्गुणी लक्ष्मी बनव भाई। लक्ष्मी दू प्रकार के हे, एक ठन दरिद्री लक्ष्मी, वो कतको रही ओकर कर, तब ले ओकर हही नी बुझाय, त वो दरिद्री लक्ष्मी हे। शांति लक्ष्मी बनो, नारायण के लक्ष्मी बनो, हे नी? जो चीज ते दे दे, वो पूर जाय दूसरा ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ तोर मन में शांति रही, तोर मन में भक्ति रही, संतुष्टि रही, तब तो कहीं चीज ला देबे ते कोनो ल पुरही, अउ तुही ला ही झपा हे, त कहीं ल देबे ते पुरही गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो माता मन अपन अपन घर के सब लक्ष्मी, गृह लक्ष्मी हो। हाँ, इधर आ जाओ, इधर डटो, एका कनी दाई निवेदन, अउ नी पुरत हे जगह, एका कनी खसक जाओ इधर कथवो। हाँ, दुर्गा मैया की जय। तो सुंदर निवास करे हे, अउ चार झन बेटा अउ चार झन बहू शादी करके लानिस गा कहाँ ले? जनकपुर ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम जी के सीता जी आगे, भरत महाराज के मांडवी आगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्रुतकीर्ति शत्रुघ्न बर अउ लखन लाल बर उर्मिला, चारों भाई बर चारों बहिनी, चार झन बहू लाने हे, चार चार झन लक्ष्मी आए हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वचन दे रहिस जनक ल, कोन हा? दशरथ। दशरथ ल कथे जनक महाराज, मोर बेटी कहीं नी जाने, हे नी? आज के एक गिलास पानी नी मांगे हों मैं, अउ तोर घर बहू बन के जात हे। त दशरथ का कहि दिस जनक ला, मैं दिया के बाती ल बदल दे कहिके नी कहंव गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते जइसे राखे रहे न महाराज, समधी महाराज, तइसने महूं राखहूं बहू ला। मैं दिया के बाती ल बदल दे कहिके नी कहंव। त बहू बेटी हे, उसने काबर बचन दिस होही गा यहू। बहू बेटी हे, समय में दुख सुख सब ल भोगे लागथे। अब अपन मइके में सब राज रानी बन के रथे, चाहे गरीब घर के बेटी हो, चाहे अमीर घर के हो, मइके में रही नहीं त सब चीज के सुख रही ओला। अउ ससुरार आगे त सब ल झेलना पड़ही नी। त दशरथ का वचन दे दिस, वो दिया के बाती ल बदल दे कहिके नी कहंव कहा। देख, नानमुन बात हे, ओतका बड़ राजधानी हे अयोध्यापुरी, चार चार झन बहू तोर आत हे, कइसे? अउ उसने बचन मत दे करो, तुमन ला कहा। थोक थोक समधी मन जमाथो तहन कई ठन बचन दे देथे। कइसे? दशरथ ह धोखा खा गे, तब हमर असन के का ठिकाना हे? कइसे? अब देख भइया, तोर घर राज रानी बन के रहिस जी, लेकिन हम तो गरीब आदमी हन, किसान आदमी हन। वो पढ़े लिखे तब वो खेत खार जाए लागही, करगल नी चिन्हे तेला हम चिन्हाबो। अतका त कम से कम अपन आप ला बना के बता ते हा। त दशरथ का कहि दिस, मैं दिया के बाती ल बदल दे नी कहंव कि। देखे, अब जइसे अइसे राज अभिषेक होना हे किहिस हे, कैकई तमाशा कर दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त काला बतावों मैं नारी महिमा। काला बतावों मैं नारी महिमा। कहीं जेकर बर दया कर दिन नहीं, हाँ, त लक्ष्मी बन जाथे दादा। अउ काकरो बर बिगड़ गे, त देवता पार नी पाय, इसमें बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कैकई राम ला अब्बड़ प्रेम करे, कौशल्या ले ज्यादा प्रेम तो कैकई ला राम, हे नी, अब्बड़ प्रिय रहिसे, अउ कैकई संग सुते कोन हा? राम जी हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले कैकई ला हमन गारी देथन, लेकिन ओकर असन महतारी, हाँ, नइ हे दादा। कैकई रही तब तो राम हा हमर मन के बने हे। कइसे? नहीं तो अयोध्या के राजा बन जातिस त हमर कहाँ राम बनतिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब राम सुते कैकई संग त कैकई माता ल बचन ले रहिसे, एती ल देख ना, वो अंते ल देखथस, एती ल देख कहात, वो अवइया जवइया झन देखाव, ते बइठ गे हस ना, बस तोर जुगुत बन गे। हाँ, ते दूसरा ल झन देख कहात। तो उसने मइनसे देखई म तमाशा हो जाही तुम्हार। कइसे? माता मन के तीन ठन गोठ ह कहाँचो नइ सिराय। सबले पहिली माता मन दूसरा के लुगरा ल देखथे। अरे कतका के बने लुद लुद ले हे ते। अरे ये तो तीजही हे। त कइसे नावा दिखथे? डामर गोली भर के राखे रहेन संदूक। उहाँ दूसरा गोठ। का साग खाय बहिनी? रखिया बरी मुनगा तो हे। तहन अइसे कर दी। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे, ओकर कई झन रहे, तोला का करना? कइसे? कथा म ध्यान देव दाई हो, अंते मत देखव। अवइया जवइया मन तो आते रही, अब कइसे करबे? अभी बर्तन मांज के आके बिचारी, सब झन खाही पीही तब तो आही। हाँ, तब ओला देखत। कथा म ध्यान रहे, अंते नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राधे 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 श्याम से मिला दे। दशरथ बचन तो दे दे हे कि मैं दिया के बाती ल बदल दे कहिके नइ कहंव समधी महाराज, लेकिन समय अइसे लग गे, नारी के सुंदरता म अतका आसक्त रिहिस कैकई के दशरथ महाराज, त 14 बरस के बनवास राम ला दे बर तैयार हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब कथा सुने हो, जानत हव, ए नी? 14 बरस बनवास दे दे, भरत ला राजगद्दी दे दे किहिस नी, तब तो दशरथ मुड़ी ल धर के बइठ गे कैकई, मैं समधी ल बचन दे हंव, बहू ला एक कनी कष्ट होन नइ देंव, दिया के बाती ल बदल दे कहिके नइ कहंव। अइसे कहे अउ ते आज बहू ल दुख देत हस, हैं? बेटा ह बनवास जाही त बहू ल दुख मिलही कि नइ मिलही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज मोर जबान ला काट दे। रघुकुल रीति सदा चली आई, अउ प्राण जाए पर बचन न जाई। हमर कुल के बहू अत्ते हे। कइसे? अब मोर पुरखा मन जो परंपरा चलात हे, वो बचन ल मोला निभान दे। कैकई कहे लग गे, प्राण जाए पर बचन न जाई। कैकई कथे, महूं ल बचन दे हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे बर मांगबे तेला मैं दे दूहूं कहि। देखव, कोनो ल बचन देना कोई सरल बात नहीं। एकरे सेती दशरथ मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जबान के कीमत ला समझव, हो सकत हे तब ते कर, अउ नी हो सकत हे त पहिली ल मत बोले रह ददा। कोन जनी वो का मांग दिहिन का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कैकई, हाँ, बचन दे रिहिस कैकई, तेमे फंस गे, एती जनक ला बचन दे हे, तेमे फंस गे, दशरथ ला शरम हो गे, हे भगवान, हे नी? कैकई बचन दे रहे हंव, तेला पूरा करना हे। 14 बरस राम ला बनवास, अउ भरत ला राजगद्दी। एती समधी ल बचन दे हों के बहू ल कष्ट होन नी देंव, दिया के बाती ल बदल दे कहिके नी कहंव जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब का करंव, बेटा ल 14 बरस बनवास हो गे, तब पति ल दुख हे त नारी सुख रही का? तुमन बने रहू, पति चार दिन ले नी हे त गोहल खा के सुतबे का? त मुड़ी ला डोलाव, पथरा हो, सुकुरदुम हो जात हव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता जी कहे लगे, प्रभु, जब ते ह बनवास जात हस त अयोध्या मोर का काम हे? जे करा ते रबे उही कर मैं रहूं। काबर? नारी बर पति देवता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ही धर्म, एक व्रत नेमा, अउ काया वचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी धर्म हे पति चरण सेवा करना। हव, गोड़ हाथ लगड़े कराओ कहा ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। ले निया लगड़, तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन, कमात धमात हन ते। कइसे? पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे? पहिली त अपने दमोर डारथे। एको कनी देरी होगे खाए पिए के बेरा, त वहाँ गली म निकल जाही, मुड़ान गे हे, देखत रबो। कमाए धमाए रबे या खाए के जुआन घूमत रथे कहे। अब गली म चिल्लाबे त एको झन अउ निकल जथे। अरे कोन ला कथस दीदी? कथे, "उ तोर बड़े, उसने चे बहिनी, हमरो छुछुआत हे, नी आए।" अउ साखी गवाही होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खई ते खई संखरी लऊ लगा दिही। कइसे? आबे करी बिचारा हा, हेर तो कथे, "जान उंकर घर बोजबे, खाए पिए के बेरा नी जाना।" अरे हेर ना वो, संगत साथी म बइठे लागथे, हेरी दिही तऊ सूत जथे। खाए ल नी देस कथे, लइका रोवत हे, नी देखत हस? आधा रात के लइका रोही जी, सूत गे हे ते। ओला खाए चला नी देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अब पति जूठा परसादी बचा दी, उही नारी बर महापरसाद। पति जूठा परसादी, उमे हेरा ओ खाओ। जे पति जूठा परसादी म खाथे, वो नारी सौभाग्यवती कथे। बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझथे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपका हे, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति। अउ कुड़ेरा वाला त कही दे, त मंदवा के थोरे केहों बबा। अब आजकल तो अइसे समय हे, काकरो जूठा ल कोनो ल खाना नहीं हे। ते कोरोना मरत हस, तोला थोरे मारबे, वो तो छीना पाप। अइसे तो ये बात हे, नारी बर पति देवता हे। अउ सीता जी कथे, महाराज, ते जिहां रबे, ऊंचे में रहूं, ऊंचे मोर बर स्वर्ग हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, हे नी? रोए लग गे, बनवास होत हे भगवान राम ला, सीता जी लखन लाल कहे लग गे, बड़े भैया, ते जाबे तिहिंचे महूं जहूं। कथे, देख भाई, मोला बनवास होय, तोला थोरे होय जी। नहीं, मैं तोरे साथ में जहूं, त एक काम कर, तोर माता जी ल पूछ के आ जाबे जा, सुमित्रा माता ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लखन लाल जाके सुमित्रा माता के प्रणाम करिस, माँ, बड़े भैया बनवास जात हे त महूं जावं। सुमित्रा कहे लगे, बेटा, इहां कहां रबे अंधियार में? जे करा राम जी रही, उही करा अयोध्या हे, जा ओकरे साथ सेवा करबे। ये अयोध्या कब ठिकाना नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे। चले लग गे, हे नी, उर्मिला रोए लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रभु, ते जात हस, महूं जहूं। कथे, सबो झन जाबो उहां। त दीदी जाही, तहूं चल देबे का? कइसे? हाँ, भैया अउ भाभी के सेवा करे बर मैं जात हंव, अउ इहां राम, हाँ, भैया बिना दाई ददा मन रोही, तेकर सेवा ते करबे। अइसे किहिस गा, एक नारी उर्मिला अउ एक नारी सुलोचना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उर्मिला ला सती नारी हे, पति के आज्ञा के उल्लंघन करत नी बनिस। राम जी अउ सीता जी तैयार होथे, लखन लाल घलोक तैयार होए लग गे गा बनवास जाए बर। उर्मिला कथे, "अई जात हे त आरती कर देथंव दाई।" दीपक जलात हे अउ गुलाल बंदन धर के निकलिस नी, लखन लाल आरती करन नी दिस ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए आरती करही तहन रोही, अउ रोही ते नारी रोथे त बड़े-बड़े पुरुष, हाँ, पिघल जाथे। मोर बनवास नी जाए सकंव मैं। तब लखन लाल आरतीच करन नी दिस ओला, रेंगे लग गे। पाछू ल देखिस, उर्मिला रोए लग गे, "प्रभु, 14 बरस बर जात हस, आरती ला मोला करन नी दे।" देख, कइसे? स्वप्न देखने वाला। माता मन बड़ विचित्र हे, वो तुरंत रो दिस। अउ रो दिस नहीं त कतको, हाँ, ते संकल्प कर रहा तोर नी चले, मैं बता देत हंव। मान लो लइका मन पढ़े ल चल दिन, पति पत्नी दुए झन हे घर में, कइसे? अभी मोटरसाइकिल निकाल के पाटन जहूं कहिके निकालत, ओतकी जुवार कही, "ये दे दे, तहूं जात हस अब।" अब एके झन हमन रबो कबे नहीं हो, फेर भीतरा दी मोटरसाइकिल। हटा भाई के आज नी जांव, कैंसिल कहिके। माता मन में पावर हे। लखन लाल एला जानत रहिसे, अगर रो दिही उर्मिला ह नहीं, त मैं नी जा सकंव भैया सा। राम अउ माया एके संग रह थोरे मिलही रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कइसे करंव, आरतीच नी करवांव किहिस। अउ लखन लाल निकले लग गे, उर्मिला उही जोत ला धरे धरे रोए लग गे, "प्रभु, ते 14 बरस बर जात हस, अउ मोला आरती करन नी दे, त महूं संकल्प करत हंव, 14 बरस बाद आबे ना, त इही जोत में तोर आरती उतारहूं।" उही जोत हे, त गा। जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा जगमागा जग। ए बक्सा डहर बनतिस का तोला? इदी बक्सा के पाछू में अइसे एक कनी, ओला टेंशन होथे गा पाछू के मन। हाँ। उही, उ बक्सा डहर का। हाँ, ओती, हाँ, ये। अब ओमे ओधे रह, बइठे रह। बनिस? हाँ। हमन तो एकर ओए पूर्वी वाला पीठे चला देखे ला आएन दाई के सही। हो गे रिहिस, हाँ, अब बन गे दाई, हाँ, अब भजो। अब ओधा हो गे रिहिसे, अब बाँच गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। जगमागा जगमाग। भजन ल करो दाई हो, उही मोर पावर हे। मोर कर कहीच नहीं, तुमन ताली बजाहू ततकी म कथा आनंद ही। त कई झन ल कथा से कोई मतलब नहीं, वो जतका जुवार ले आ हे। उसने झन कर, मोला डर लाग। हाँ, वो समझ गे, वो अब्बड़ जुवार के उसने कर रही। ये दारी अउ करबे त अंगरी बताहूं मैं। नाम नी जानहूं त लुगरा कलर ल जानहूं। कइसे? सब ला ताली बजाना, हाथ ऊपर जोरदार, मन आनंद हो जाए। राधे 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 श्याम से बहे आंसू धार रे राजा दशरथ के राम लखन हो। हाँ। हे नी, तोला सौंप दूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कैकई जानत रहिसे के राम ह बनवास चल दिही, त मोर पति नी बांचे, अउ पति नी बांचे त मैं रांड़ी हो जाहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले मैं रांड़ी हो जांव, लेकिन तें ह दुनिया के बन जाबे। त गा, कैकई के राम, कौन से कई के राम, एक के राम नहीं, कई राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर एके झन के राम बन के का करबे, तोला जन जन के राम बना दूं। कैकई माता म पावर रिहिस, भले हमन ओला गारी देथन, लेकिन कैकई सही महतारी नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन रांड़ी होके भगवान ला दुनिया के बना दिस, नानमुन बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बनवास चले लगे राम, चले लगे राम लक्ष्मण जी। हाँ, चलते चलते गंगा पार करिन केवट। हाँ, गंगा पार करवइस, आगे चले लगे पंचवटी निवास, फटिक शिला म बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सीता जी बइठे हे राम सरकार, अउ लखन लाल पुष्प टोरे बर गे हे भगवान के पूजा करे बर। अउ पति अउ पत्नी दोनों झन बइठे हे, सीता जी बर पुष्प के हार बनात रहय वो भगवान राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, पति पत्नी का बड़ प्रेम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया भले छोड़ दिही, लेकिन पति अउ पत्नी अलग नहीं हो सकय। कइसे? मुड़ी ला डोलाव, सुकुरदुम हो जाथव। कइसे? गिरस्ती जीवन के बात, बेटी बेटा सब छोड़ दिही, लेकिन पति अउ पत्नी अलग हो सकथे? नहीं हो सकथे। हाँ, वो गाना चलत रथे, सातों जनम। अउ अभी देखबे त एके जनम में कीरा पर जात। अभी भगवान परीक्षा ले हे। रिश्ता ल देखव, गिरस्ती जीवन आरंभ करना हे ना, त शंकर जी अउ पार्वती चरित्र शुरू करव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी ल होना हे त कइसे होना हे? त्यागी। गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अमीर घर के बेटी गरीब घर आत हे, अउ जइसे पति राखे हे तइसने समय ल बिताव। सती माता दक्ष प्रजापति के बेटी हे। कइसे? अउ कहाँ चल दिस? वो डोंगरी, न घर, न घाट, न कहीं नहीं तिहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती हिमांचल महाराज के बेटी, लेकिन शादी हो कहाँ गिस? जेकर कर कहींच नहीं हे, तेकरे कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये संदेश बतात हे। हाँ, गृहस्थ जीवन में जीवन यापन करना हे, हे ना? त पति ऊपर समर्पण रहा, जइसे पति राख दिस, तइसने जीवन बिताव। परिस्थिति ल अपन हिसाब से मत बनाव, परिस्थिति चलत तेकर हिसाब से ते ढल जा। हाँ, अब जे आदमी वो ढले ल सीखथे ना, जइसने परिस्थिति तइसने अपन समय ल बना लेथे, वो जीवन में दुख नहीं पाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अब ये साल बना डारिन परिस्थिति ला, काबर आन साल देवारी बर बोनस जमा हो जाय, ये साल नहीं होइस। आदमी अइसनेच निपटा दिस देवारी, चल अब जोन स्थिति हे तोन स्थिति में चलना हे। कहाँ जात हो? घर जात हो? हाँ, घर में कोनो नहीं, बहू बेटी मन आ गे हे। हम तो देख डारे नहीं से तारा कुची जावो, उधर लगा देबे। वो पाछू डहर ले इशारा करत हे, जानत हे अइसे कहे। हाँ, ले ले, तुमन सुनाव। हाँ, अब सियानिन एक झन ला घर में राखना पड़थे गा, कइसे करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर परिस्थिति ला अपन हिसाब से नहीं बनाना हे। पति जइसे राखे रहिस, सती राखे रहिस। ये गृहस्थी जीवन में बड़े जान सूत्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति अउ पत्नी में सुमति हो, जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, अउ जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। तो घर में सुमति राखव, पति अउ पुत्र परिवार में सुमति रथे, ओकरे घर में लक्ष्मी के निवास होथे दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। करोड़ों के संपत्ति हे, अउ जेकर घर में सुमति नहीं हे, हरहट कटकट होथे ना, त वो दरिद्री धन हे, समझ जाव। ओमे शांति नहीं मिले, आदमी चैन से खाए नहीं सके, न चैन से सुते नहीं सके। अउ एक गरीब आदमी रोज बनी करत हे, रोज 100 रुपया कमात हे, अउ ओला जानत हे काली त कमाना हे फेर, हे नी? वो एक कांवरा खाही, अउ नींद भर सुतही, बिहनिया ल उठही, फेर कमाही, ओकर जेब में 10 रुपया हे नी, त वहू लक्ष्मी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक घर करोड़ों के संपत्ति हे, लेकिन ओला नींद भर, हाँ, हे नी? जठनन हमें सुते नहीं सके, ना भोजन पाए नहीं सके, वहू करोड़ों के संपत्ति ते का काम के? दू प्रकार के लक्ष्मी बताएंव, एक दरिद्री लक्ष्मी, एक शांति लक्ष्मी। तो जीवन में शांति लक्ष्मी ला अपनाव। हाँ, करोड़ों के संपत्ति बेकार हे, भले 2 रुपया तोर कर रहय, लेकिन मन में शांति त रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सुमति राखव घर में। सुमति कइसे बनही? परिवार एके साथ भोजन पावे, पहिली सूत्र हे। एके संग बइठ के एके संग भोजन पा, ओतकी अकन साग हे तहू ह पुर जाही। अउ अपन अपन खोली म धर के लेगे नी, तहन झगरा शुरू होगे। अई दुखई सब ला खड़होर के लेग गे। अउ नीच रिहिस उहाँ, लेकिन ते नी देखे हस ना। अब एके संग बइठ के खाबे त ओतकी रही तहू पुर जाही। कइसे? बात ल समझव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज जगह जगह दरिद्री ल भोगना पड़त हे, परिवार टूटत हे, तेकर कारण का हे? लक्ष्मी नहीं हे। अउ लक्ष्मी पूजा के दिन हमन लालच में पूजा करथन कई झन, त गा, कई झन लक्ष्मी पूजा के दिन, देवारी के दिन करत हे, जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जाता, नहीं आय। लालच में करबे तिहां लक्ष्मी आही गा। बैराग हो, त्याग हो। अभी भागवत शुरू होगे तुंहर गांव में, त भागवत काला कथे? भा मतलब भक्ति, ग मतलब ज्ञान, व मतलब बैराग अउ त मतलब त्याग। ये चारों चीज जेकर में विद्यमान हे, उही भागवत बोलही अउ उही श्रोता मन भागवत सुनही। भक्ति नहीं हे, ज्ञान नहीं हे, वैराग्य नहीं हे, त्याग नहीं हे, ते भागवत ल काला समझबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परीक्षित में ज्ञान रहिसे, वैराग्य रहिसे, भक्ति रहिसे, त्याग रहिसे, तब तो वो घर दुवार सब ल छोड़ के वहां नंदिया खंड में चल दिस बिचारा। अउ सुखदेव महाराज भागवत बोलिस ते ह, वो तो भक्ति के अवतार हे ददा, कोई चीज के ओला मोह नहीं हे, भक्ति हे, ज्ञान हे, वैराग्य हे, त्याग हे, तब वो नंदिया खंड में भागवत बोल दिस। कइसे? हाँ। त ज्ञान, भक्ति, वैराग्य होथे, ते मन अइसने कथा कहानी म आथे। हाँ, अतकीच आदमी थोरे गा, कसही में अउ हे, कई झन आय नहीं। अच्छा नहीं आ, कुड़ेरा वाला आथे, मैं नी जांव बहिनी, खाथों तान सुतथों रे। हाँ, वो सुते बर जनम धरे हे दुखही। अरे एको कनी त आ जा कथा में, अब नी आहे तेला काली तुमन अपन अपन परोसी ल कहि डारो। अब हम थोरे जानत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतकीच आदमी थोरे अउ हे, कई झन आयच नी, काबर? ओकर भागे में नहीं हे। अब भाग रथे ते आथे। बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। ये मानव तन मिले हे नी, ते देवता मन तरसत हे तन ल पाए बर। त ओमन कहाँ किसने देवारी मनाही वो खिचरी मिचरी। उहाँ कहाँ के नंदिया पाबे, उहाँ कते सोहई बांधही, उहाँ कहाँ के इसने रउत नाचा होही, कहींच नहीं। त वो ठठरंगा बइठे रथे, हमन हूम जग देथन, तब सुनथे ओला देवता मन। ये देवता बनना घलोक बड़ा विचित्र हे। देवी देवता मन ला देखत हस नहीं, जेकर बइठार दे बइठे छे। खाय ल देत ह तभो ठीक हे, नउहात ह तभो ठीक हे। वो नउहाबे त नहाथे, ओम पवित्रो पवित्र गंगा जमुना सरस्वती, अइसे छीतथन नहीं, तब नहीं बिचारा, वो अइसे छीतबे ते में नहा डारही, साबुन के गेजरा नहीं छूटे। अब हमर मन के भाग ला देख, तोला नंदिया में नहाना हे त नंदिया चल दे, बांधा में नहाना हे त बांधा में जा, बोर में नहाना हे त बोर में जा, हे नी? कुआं में कूदबे त उहाँ कूद डार। कई प्रकार के व्यवस्था कर दे भगवान, जइसे खाना हे तइसे खा। कइसे? अभी खिचरी में का वह मखना कोचई सरी झेले हे। वो देवता मन देखिन होही, ओह, टट्टा ले लगे हे मही हे यार, कही। हे नी, उनका लार चुचवा जात। प्रसाद बनथे भगवान बर त खीर बनत हे जोरदार। अमरिसा म खीर बनावे। अमरिसा म खीर बनावे। किहिस राम सरकार हा, हनुमान जी, अब्बड़ मोर सेवा करे, चल मोर संग साकेत। हनुमान जी कथे, त उहाँ भजन वजन होही गा? कहीं नहीं होय, उहाँ सब झन मोरेच असन हे जी, कोन काकर भजन करे। हनुमान जी कथे, त मैं नहीं जांव भई, मोर बर बेकार हे। जब तक राम नाम होत रही, भजन कीर्तन होत रही, इही धरती मोर निवास रही। चारों जुग परताप तुम्हारा, है प्रसिद्ध जगत उजियारा। चारों जुग में हनुमान जी निवास करे हे, काबर? केवल भजनेच बर। अउ जेकर भगवान के नाम होथे, ओकर हनुमान जी पहिली आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में राधिका पटेल, कमलेश पटेल, सोरम से 151 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। अब बोहनी होत हे वो। अउ चरण कमल में अर्पण करे हे। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के हम देखत हन, दुनिया घूमत हन, पति अउ पत्नी में प्रेम नहीं हे, बाप अउ बेटा में बातचीत नहीं होय, भाई बहिनी में प्रेम नहीं होय, ये दुख के कारण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी संचालक महोदय कहत रहिस नहीं, जेकर में, हाँ, बतात रहिस मोबाइल अइसे वाला, वो कारण का हे बोले के, ए बिगाड़त हे चीज ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर झन के जेब में मोबाइल हे, हे नी? पति अउ पत्नी में प्रेम नहीं होत हे। पहिली कन्हो डहर ले पति आय, त एक लोटा पानी धर के निकल जाय माता मन, ले न गोड़ हाथ धो ले, चाय पी। पी लो। वो कोन जनी का टेंशन में आथे वो। अउ घर में तोला शांति नहीं मिली, त फेर अउ कहाँ शांति खोजही वो बता? पुरुष के शांति नारी हरे, अउ नारी के शांति पुरुष हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आजकल एक लोटा पानी धर के नहीं निकले, वो घर वाला आगे त ओकर बइठे रहे, सोझ बाय हो। अब टीवी कर बइठे सुसवाय, ये रांधथे रसोई कुरिया में, ऊंचल मैसेज कर देथे मोबाइल में, "खाना खाओगे क्या जी?" कही। कइसे? वो रांधथे तीज काले मैसेज कर दी, "खाना खाओगे क्या जी?" हैं? एक लोटा पानी धर के नहीं निकलत हस, ओकर सन बोलत नहीं हस, अतका तोल समय नहीं हे, ते घर के घर आदमी कर मैसेज करत हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पति के मन में का प्रेम होही ते दुख होही? कइसे? हाँ, वहू मैसेज कर देथे, "नहीं खाओं" कही। तहन वो कथे, "मैं खा के सो रही हूँ।" हाँ, सूत जा, मर जा, टेंशन होगे ना। अउ बिना खाए वो सुते हे, ये दमोर के ये सुते हे, ओती अपन संगवारी कर वो मैसेज करत हे, ये अपन संगवारा कर करत हे। एको दू दिन मैसेज चली, तहन दे दनादन दोय दोय भका भक शुरू हो। टेंशन होगे नहीं, पति अउ पत्नी में दुराव होगे, तलाक होगे, अउ का हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुमति राखव, प्रेम बना के राखव, हे नहीं? बोलबे ते में समस्या के निवारण होथे। कतको गुस्सा हे तोला मार पीट घलोक दे हे, त ते सुबेरे उठ के ओकर सन बोल दे, बोलबे ते में समस्या के निवारण हे ददा। ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे। त आजकल हमन बोलना बताना बंद कर दे हन, खाली वो मैसेज अइसे अइसे। एमे सब गड़बड़ हे। मैं नहीं कहा का मोबाइल मत चलाओ कहि के, हे नहीं? परिवार से बात हो जाथे, दूर देश के खबर मिल जाथे। उपयोग बने हे विज्ञान हा, लेकिन ओकर हमन दुरुपयोग कर देथन। ये दुख के कारण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता जी राम जी बइठे हे, लखन लाल पुष्प टोरत हे, पति अउ पत्नी में सुमति के बात चलत रहे। ओतकी जुवार देवलोक के राजा के बेटा जयंत, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र के बेटा के नाम हे जयंत, वो आकाश मार्ग म आत रहे, हे नहीं? अजय इंद्र के बेटा, इंद्र के बेटा जयंत आगे भैया। जयंत आगे भैया। ओकर श्रृंगार करत रहे कोन ह? राम जी। ओला देख के ओकर मन में क्रोध होगे, अरे, एला भगवान हे कथे, अब एक नारी के श्रृंगार करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक बात अउ बता देथंव आप मन, शादी करके लाने हस ना, त हमेशा वो नारीच के रूप नहीं हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुबेरे उठ के अंगना द्वार बहारत हे ना, त ग्वालिन के रूप हे, भोजन बनात हे, त अन्नपूर्णा माता के रूप हे, भोजन तोला परसत हे, त महतारी के रूप होगे वो। नारी शादी होके आगे, त हमेशा तोर नारी के रूप नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर रूप बदलत रथे। तब तो दुकालू राम गाना बना हे एक ठन। कइसे? का तोला मानंव दाई, का तो, त नी जानत हस, का कबे तेला? जानत हे का? लेकिन ओकर रूप ह बदलत रथे ना। अपन भले, हे नी, शादी होके आए हो पिताजी मन बर, हे नी, लेकिन रूप ह हमेशा बदलत रही, जोन काम करबे, ओकर हिसाब से रूप ह बदलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोजन परसत हे त महतारी के रूप। हाँ, जतका जुवार तोर बिस्तर में तोर चरण सेवा करही ना, ओतकी जुवार तोर धर्म पत्नी हे ददा। ये बात, नारी के अनेक रूप हे, देवी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं पहिली बताए हंव, तुमन व्यवस्था ल मत बनाओ, बइठ जाओ, वो आही ते मन चुपे अपन बइठ जाही। हे नी? उहाँ कतको आदमी भरे हे, कते कते लान के कोचकबे ते ही। वो आथे ते महतारी मन अपन जगह बना के बइठ जाही। अउ ओकर बर जगह बनाहूँ कबे त फेर गए, वो बंद के होत ले ते वो रद्दत खोजे में रहि जाबे। अब बइठ जाओ, मैं पहिली बतात, मोर रोज के काम हे उसने। अउ कोन का करही, वो बंद के होत ले उसने बूता करही। एकर सेती मैं पहिली बोल दे हूँ, तुमन बइठ जाओ, समिति वाला, तुही मन आने। अउ राम जी दोनों झन, हाँ, बइठे हे, श्रृंगार करत हे, लक्ष्मी के बरोबर हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति अउ पत्नी बइठे रहा, अब एकर मन में ईर्ष्या होगे, अरे, एला भगवान कथे, अब भगवान कथे त एक नारी के श्रृंगार करत देखव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर मन में प्रतिशोध होगे, रहा तो एकर परीक्षा लेना चाहिए। कइसे? त वो देवता हे ते ह का बन गे? कौआ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कौआ के भेष धारण करिस, उल्लू को दिवस न दिखे, काग दिखे न रात। अउ कामी आदमी अंधा हे, दिवस दिखे न रात। उल्लू ला, घुघुआ ला दिन मान नी दिखे। हे नी? अउ कौआ ला रात कन नी दिखे। अउ कामी आदमी अतका पन अंधरा हे, ओला दिनमान दिखे ना रात दिखे ना बहू बेटी दिखे ना, हे नी? ओ नत्ता गोता दिखे ओला। देख, देवता के बेटा हे का? इंद्र के। लेकिन ये भगवान कथे, "एला रहा तो मैं परीक्षा लेथंव," कहिके, वो देवता बने रहिस ते नी बनिस, वो कौआ बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कौआ बन के आगे, सीता जी बइठे हे, गोड़ ला लमा हे, हे नी, ओकर गोड़ ला कोकम दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मारी चोंच, कोकम दिस, लहू निकल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला देखिस तब तो भगवान क्रोध हो गे, "अरे दुष्ट, हे नी, ते आके सीता जी के चोंच, हाँ, हनन कर दे, पैर ला," रुधिर निकल के क्रोध हो गे भगवान राम। त धनुष बाण नी रहा, हे नी, उही करा सिकुन काड़ी ल उठाइस अउ धनुष बाण कांट चढ़ा के ओला तीर दिस गा, जा, ओकर प्राण ल हर के लान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के कृपा हे, वो जेला छीदिस ते हा अमोघ बाण बन गे ददा। ये कौआ उड़ात हे, ये तो वो सिकुन काड़ी ल ढील दिस नी ते बज्र के बाण बन गे ददा। अजी जिमि अमोघ रघुपति कर बाना, रामा सिया राम। अब मोला ढीले हस, मैं ओकर प्राण ल लूहूं तभे आहूं वापस कहिके, वो काड़ी म जीव पर गे। देखाव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एन देखे लगे सीता जी अउ राम जी दोनों झन, हाँ, बइठे हे, सिंगार करत हे, लक्ष्मी के बरोबर हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति अउ पत्नी बइठे रहा, अब एकर मन में ईर्ष्या हो गे, "अरे, एला भगवान कथे, अब भगवान कथे त एक नारी के सिंगार करत देखाव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर मन में प्रतिशोध हो गे, रहा तो एकर परीक्षा लेना चाहिए। कइसे? त वो देवता ए ते ह का बन गे? कौआ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कौआ के भेष धारण करिस। उल्लू को दिवस न दिखे, काग दिखे न रात। अउ कामी आदमी अंधा हे, दिवस दिखे न रात। उल्लू ला, घुघुआ ला दिनमान नी दिखे, हे नी? अउ कौआ ला रात कन नी दिखे। अउ कामी आदमी अतका पन अंधरा हे, ओला दिनमान दिखे ना रात दिखे ना बहू बेटी दिखे ना, हे नी? ओ नत्ता गोता दिखे ओला। देख, देवता के बेटा हे का? इंद्र के। लेकिन ये भगवान कथे, "एला रहा तो मैं परीक्षा लेथंव," कहिके, वो देवता बने रहिस ते नी बनिस, वो कौआ बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कौआ बन के आगे, सीता जी बइठे हे, गोड़ ला लमा हे, हे नी, ओकर गोड़ ला कोकम दिस गा। प्रेम से बोल दुर्गा। एला देखिस तब तो भगवान क्रोध हो गे, "अरे दुष्ट, हे नी, ते आके सीता जी के चोंच, हाँ, हनन कर दे, पैर ला," रुधिर निकल के क्रोध हो गे भगवान राम। त धनुष बाण नी रहा, हे नी, उही करा सिकुन काड़ी ल उठाइस अउ धनुष बाण कांट चढ़ा के ओला तीर दिस गा, जा, ओकर प्राण ल हर के लान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के कृपा हे, वो जेला छीदिस ते हा अमोघ बाण बन गे ददा। ये कौआ उड़ात हे, ये तो वो सिकुन काड़ी ल ढील दिस नी ते बज्र के बाण बन गे ददा। अजी जिमि अमोघ रघुपति कर बाना। मोला सिकुन काड़ी ल धर दे ते हा, अब मोला ढीले हस, मैं ओकर प्राण ल लूहूं तभे आहूं वापस कहिके, वो काड़ी म जीव पर गे। देखाव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लगे काड़ी गनगन गनगन, अमोघ बाण बन के। ये कौआ बने रहा ते कथे, "हे भगवान, मैं कहाँ कहाँ कोकम डारेंव, ये तो मोर बर बाण ढील दे, मोर प्राण नी बाँचे।" उड़त उड़त कहाँ पहुँचिस? अपन ददा करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त इंद्रलोक पहुँचिस नी, त इंद्रलोक में नाचा चलत रहा। त गा, वो तो नाचत देखइया हे। कइसे? उहाँ कहीं पूजा पाठ नी होय इंद्रलोक में, केवल नाचा रोज। एक दिन कथस मातर बर, रोज उहाँ नाचत हे। त गा, ये बइठे इंद्र ह, सब देवता बइठे हे, नाचइया नाचत हे, वो फोकट के नाचा हे। उहाँ पइसा देना न कहीं देना, नाचो, भात खाओ, फेर नाचो। अभी तुँहर गाँव नाचत नी, दू झन डांसर मन देवारी म आहे ते मन, उकर पाँव परी नी। कोन गाँव रथो वो कथो, हमन पिथौरा डहर के अन बबा कथे, हव। के दिन होगे, वो तो अल्लर होगे हन किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो रोज नचवाथे गा, ना खाथन, फेर नाचथन। हे नी? उसने बूता चलाथे, उहाँ डांसर, उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा। कइसे? कामदेव त जोकर, रति हे नजरिया, चित्ररथ पेटी मास्टर, ढोलक तबला वाला, हा हा हू हू। ये दे। नृत्य चलत, इंद्र बइठे हे, नाचा चलत रहे उहाँ ददा। नाचे मन मोर। शुरू करत हे गा, घूंघट के पट खोले रे तो। मेकअप करे कोई जरूरत नहीं हे, अइसने सुंदर। आजकल कहाँ पाबे, वहाँ डोकरी मन मेकअप करत हे। मरे गंवई गांव नहीं, शहर में, अभी जान पाटन में, हाँ, मोट के रेंगत होही।